जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि केंद्र सरकार देश के अन्नदाता मन ल ऊर्जादाता घलो बनाना चाहथे। एखर बर उनला खेत मन के बंजर जमीन ऊपर छोटे-छोटे सोलर प्लांट लगाए बर सरकार मदद देवत हे। प्रधानमंत्री ह आज वर्चुअल माध्यम ले छत्तीसगढ़ में करीब 35,000 करोड़ रुपया के 10 ठन परियोजना मन के उद्घाटन, लोकार्पण अउ शिलान्यास करिन। प्रधानमंत्री ह आज छत्तीसगढ़ म जेन परियोजना मन के उद्घाटन, लोकार्पण अउ शिलान्यास वर्चुअल माध्यम ले करिन, ओमा राष्ट्रीय ताप विद्युत निगम, एनटीपीसी के रायगढ़ म स्थित पावर प्लांट, राजनांदगांव जिला म करीब 450 एकड़ म निर्मित सौर ऊर्जा प्रोजेक्ट, तीन ठन कोल हैंडलिंग परियोजना, रेलवे के सोलर पावर प्लांट अउ फ्लाईओवर के संगे संग दू ठन सड़क मार्ग घलो शामिल हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्य सरकार डहार ले करे जात काम मन के जानकारी देवत हुए किहीन कि मोदी के गारंटी के अनुरूप छत्तीसगढ़ ल संवारे के काम तेजी ले होवत हे। ओमन किहीन कि प्रधानमंत्री ह विकसित भारत के निर्माण के लक्ष्य देश के आगू म रखे हे। ये लक्ष्य ल हासिल करे बर छत्तीसगढ़ ह घलो अपन भागीदारी दे बर तैयार हे। श्री रामलला दर्शन योजना बर छत्तीसगढ़ ले अयोध्या तक चलाए जात विशेष ट्रेन हर सप्ताह चलही। 12 कोच वाले ए ट्रेन म एक घांव म करीब 850 श्रद्धालु श्री रामलला के दर्शन बर अयोध्या जा सकही। ये विशेष ट्रेन के संचालन अवइया 5 मार्च ले शुरू होही। स्टेट जीएसटी विभाग ह पाछू 3 दिन म प्रदेश के कई जगह के औद्योगिक प्रतिष्ठान मन म छापा के कार्रवाई करिन। विभाग ह ए दौरान लगभग 7 करोड़ 60 लाख रुपया के टैक्स मौका म ही सरेंडर कराइन। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत प्रचलित राशन कार्ड मन के नवीनीकरण कराए के काली 25 फरवरी आखिरी तारीख आय। सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस, जेखर शव बरामद कर ले गे हे। अउ बलौदाबाजार भाटापारा जिला के दामाखेड़ा ल अब कबीर धर्मनगर दामाखेड़ा के नाम ले जाने जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दामाखेड़ा म माघी पुन्नी के अवसर म आयोजित सतगुरु कबीर संत समागम समारोह म ये घोषणा करिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।